मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम् एकां सर्वस्तु भगवान् मंगलाय तनोहरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तेन्द्रियं स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजय एका इन्द्रियवरस्याम हृदयस्थ जनार्दन यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र से विजया भूते ध्रुवादितिर्मते मम अनन्या चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते एकादित्याभियुक्तानां योगक्षेमं भावयम् अस्मते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तं तं नित्यं वदामि शर्वं हरि सर्वे प्रारम्भकार्येषु त्रयस्ते भुवनेश्वरा देवादिसन्ति न स्थिति ब्रह्मेशान जनार्दनं विश्वे